एक बार वर्षा हुई और धन्ना भगत की बीज बोने के लिए, जवार बोने के लिए चल पड़ा। रस्ते में चार संत भगत आगे और भगत को देख करके भगत प्रणाम करते हैं, गदगद होते हैं। बैल खड़े कर लिए, वो जो ऊंट था वो खड़ा कर लिया और हाथ जोड़ के प्रणाम किया, नमस्कार हो संतों को, राम राम कही और कुशल मंगल पूछा भगत ने। तो उन भगतों ने बताया कि कुशल काहे की है भगत, चार दिन हो गए रोटी नहीं खा ली, तीन चार दिन हो गए कोई अन्न नहीं मिला, हम ऐसे तीर्थ यात्रा पर जा रहे हैं। धन्ना भगत जी ने सोचा, चार दिन हो गए रोटी नहीं खाई, ये मरेंगे, निढाल हो रहे हैं बिल्कुल। कहा, ले ये ज्वार खा लो। ज्वार थी, बीज बोण गया था, वा ज्वार रख दी, भूखे मरे थे, मार गए गल्ले, फटाफट खा गए सारी ने। अब भगत ने सोचा, ज्वार तो खा ली भगतों ने, और बीज ना बोया तो पड़ोसी लोग जाके घर में बताएंगे, पड़ोसी किसान, कि आपके खेत में बीज क्यों नहीं बीजा तुमने, और फिर मेरी पत्नी है वो मेरा सिर खावेगी, लड़ाई करेगी। उसने कंकर उठा ली, कहीं से कंकर इकट्ठी कर ली खेतों से, और वो डाल ली थैले में, और जैसे और किसान बीज बीजें थे, ऐसे डाल आया सारे के, और उसके ऊपर के हल चला के आ गया। अब कुछ दिनों के बाद क्या हुआ कि अन्य पड़ोसियों के तो ज्वार उगगी और भगत जी के खेत में ये मतीरे तुम्बे, ये मतीरे इसे मोटे मोटे होया करें, ये तुम्बे उग गए। जो सीताफल जितने बड़े बड़े होया करें तुम्बे। अब एक पड़ोसन ने जाके उसकी पत्नी से कहा, धन्ना भगत की पत्नी से, उससे पूछा कि तुमने ज्वार नहीं बीजी थी क्या? धन्ना भगत की पत्नी ने कहा, क्या मतलब? कि आपके खेत में तो वो तुम्बे मतीरे अपने आप उग गए हैं, वो तो आप उग्या करें, वहां बोने नहीं पड़ते राजस्थान के क्षेत्र में। कहने लगे, आपने कुछ बीजे नहीं रखा, उसमें तो निरा कुबाड़ जाम गया, वो तुम्बे पैदा हो गए, निरे इतने पड़े हैं बिना गिनती के, इसे मोटे मोटे। अब उसने सोचा कि भगत मार गया डांडी दिखे। धन्ना भगत की पत्नी ने सोचा, भगत जी कर गया गड़बड़, और इसने बीज भी किते दान में दिया होगा। अब उसने सोची, एक बार खेत देख के आऊं, पाछे मगज मारूंगी इस गेल्या। अब वो खेत में अपने पति से कहने लगी कि खेत में जाके आऊं मैं, ज्वार देख के आऊं। भगत जी बोल्या ए कोनी। भगत जी को तो पता था वहां क्या मिलेगा, अपना चुप बैठ्या। और वो भगत, धन्ना भगत जी अपने मित्रों के साथ उसी समय बातें करता था, भक्ति की चर्चा। जब वा किते खेत खात में चली जाया करती, वा खेत में गई, उधर से अपने भगतों के भगत आगे उड़े बैठे बैठे भगवान की चर्चा कर रहे हैं, आंखों में आंसू आ रहे हैं। और वा भगतनी आवे है कति लाल पीली होई, जान गया भगत आ गई या तो भाई करड़ाई। अब देखी जाएगी, जो होगा ही होना तो है ही। और वा के कर एक मतीरा तोड़ जाई, तुम्बा इतना भारा मोटा, सिर पर धरी न्यू, अक इसके सिर में मारूंगी। आके न्यू बोली, भगत जी, खेत में बीज ज्वार बो के आया था? भगत जी न्यू कर ली नाड़ तले ने, और उसने न्यू सिर में मारा वो मतीरा, मारने के उद्देश्य से न्यू सिर में ठोकण खातिर, धरती में लाग के फूट गया। फूट गया तो उसमें एक धड़ी यानी 5 किलो लगभग ज्वार निकली, ज्वार। अब एक पार तो अब भगत जी की तरफ देखा, वो न्यू करे पड़्या था, एक तरफ देखे ज्वार कान्या, अक तुम्बे में तो ज्वार निकल आई। और वो न्यू बार बार देखे, भगत जी ने भी देखा कि मैं शांत होगी, के चक्कर है, उन्हें देखा तो तुम्बे में तो ज्वार निकल रही है। तो भगत ने सौ सौ शुक्र मनाए, परमात्मा करड़ाई टाल दी।